कितना बढ़िया लगा? बहुत बढ़िया। मजा आ गया। कौन कौन से गाने पे करी? चार सॉन्ग किए थे मैंने। मेरी तो ना बना है। ना बना रहा हूँ तेरी। तो कौन कौन से गाने पे किया? एक तो फौजी का था और कौन सा फौजी? करमवीर फौजी का? नहीं। और? वैसे सॉन्ग का नाम है फौजी। सॉन्ग का नाम है फौजी। अच्छा, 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 अच्छा। और एक गुल्लक सॉन्ग था और एक रूमेसी का बनवा दे गद्दार। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अच्छा लगा? बिल्कुल बढ़िया। उषा, कितने दिन से तुम मतलब इस लाइन में हो? मैं 6 साल से काम कर रही हूँ इस लाइन में। 6 साल से? ये हमारा हरी मिर्च है जो, ये कुछ पूछना चाह रहा है। इसके मन में कुछ, पेट में गुदगुदी सी हो रही है। ना, आप क्यों? मैं ये सवाल करना चाह रहा था, मतलब, आपसे कि आपको जैसे इतने दिन हो गए डांस करते करते, काफी सारे आपके लाखों करोड़ों फैन भी हैं, तो आपकी शुरुआत कब और कैसे हुई? कितने दिन हो गए आपको इस लाइन में? मेरे को 6 साल हो गए इस लाइन में। ठीक है। वो क्या है कि मेरी बड़ी सिस्टर है रितु जांगड़ा, वो करती थी डांस प्रोग्राम, वो डांस करती थी पहले वो। अच्छा, रितु जांगड़ा आपकी बड़ी सिस्टर है? हाँ। वो भी अच्छा नाम कमाया उस बच्ची ने भी। उसके साथ जाती थी मैं। अच्छा, अच्छा। तो ऐसे आपकी शुरुआत, मतलब शौक था ये? हाँ। ठीक। और कुछ करती भी नहीं, स्टेज पे जाके सो जाती थी। अच्छा, तो आपने इतनी जल्दी जल्दी, मतलब जैसे कि प्रोग्रेस किया, तो इसमें स्पेशल धन्यवाद आप किसको देना चाहोगे, जिसकी वजह से आप सपोर्ट? मैं, मेरी बड़ी सिस्टर रितु जांगड़ा। रितु जांगड़ा, ठीक है। घर में कौन कौन आपके? मम्मी, पापा और चार बहन हैं, एक भाई है। ठीक है, आपको सबसे ज्यादा प्यारा कौन लगता है? सबसे ज्यादा प्यार किसको करते हो घर में? मेरे घर में सारे प्यारे ही हैं मेरे। ना, जिसको सबसे ज्यादा प्यार करते हो आप, वो कौन है? मैं न्यू ना बताया करूँ, सारे घर में प्यारे ही हुए हैं। फिर भी एक, जैसे कि मैं अपनी मम्मी से प्यार करूँ ज्यादा। मैं मेरे भाई से प्यार करूँ ज्यादा। भाई तो करना भी चाहिए। और आपको मतलब पसंद क्या क्या है और पसंद क्या क्या नहीं है? खाने में क्या पसंद है? खाने में क्या है, सिंपल खाना बस। दाल रोटी? अच्छा। सिंपल खाना खाते हैं हम, गांव के देसी आदमी। और पहनने में कलर क्या पसंद है आपको? रेड। रेड। चलो, मैं मेन टॉपिक पे आता हूँ, आप ब्याह कब करवा रहे हो? ब्याह की कोशिश कर रही हूँ, अभी लड़का ही नहीं मिल रहा, तलाश में डोल रही हूँ। डोल रही हो तलाश में? हाँ। ठीक है, तो ये हमारे काफी लड़के नौजवान देख रहे होंगे, आपको कैसा लड़का पसंद है भाई? देख लेना कोई। हाँ, कैसा पसंद है? भाई, मुझे नहीं पता। फिर भी जैसे कि कैसा होना चाहिए, कैसे नहीं, एक पसंद तो बताओ। मेरा मिल जा, मेरे जिसा हो। तेरे जिसा ना चाहिए। मेरे जिसा तो मिले भी कोन्या, दिए वाले का टोए ते भी। मैं ही हूँ बस, सुनो। कौन सी है? और मना करने को ना, बाकी दूसरी बात ये है, कैसा लड़का पसंद है आपको? लड़का मेरे को पसंद है जो मेरे को समझ सके, मेरी बातों को समझे और जैसे मैं कहूँ वैसे लाइन पे चले सके। अच्छा, और वो क्या बोला करे, दिखने में कैसा होना चाहिए? सुंदर सा। भाई, भाई, ये तो सभी लड़कियों की इच्छा होती है कि उसे सुथरा बन्ना मिले। लेकिन दिल का काला नहीं चलेगा, शकल का काला चल जाएगा। चल जाएगा। अच्छा, रागनी कलाकारों में आपको सबसे ज्यादा पसंद कौन है, जिसकी रागनी सुनकर आपको अच्छा लगता हो? हमारे गुरुजी अमित चौधरी जी। जी, और डांसर कलाकारों में किसका डांस अच्छा लगता है? मन्ने मेरे और किसी का। खुद का तो जैसे लगा ही है सबने। और क्या? बाकी आपके अलावा और किसके जैसे कि अच्छा लगता हो? और किसी का मैं नहीं। कौन है सिस्टम? ठीक है। और लेडीज गायकों में या सिंगर्स में आपको कौन पसंद है? हमारी गुरु माता रही छम्मा तिवारी जी। और? बस। बस। अरे भाई, ये तो अच्छी बात है, आप घर घर और वैसे भी सभी बढ़िया गाते हैं। अच्छा, बाल कलाकारों में कौन पसंद है? No, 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 no. आप ही बैठे हो। अरे, thank you, thank you, मैं तो मजाक कर रहा था। किस भगवान को मानते हो आप? किसके, मतलब, इष्ट देवता कौन है आपके? माता जी, शेरा वाली माँ। शेरा वाली माता, शेर पर बैठकर। ठीक है। और आगे चल के, मतलब, आपके कुछ, अभी वैसे भी आपका काफी अच्छा नाम है, काफी लोग पसंद कर रहे हैं, बाकी इससे आगे चल के आपके सपने क्या हैं जो आप करना चाहते हो लाइफ में? सपने तो कि मेरा ब्याह है, बाद में सारे रेत में रुल जा। लेकिन फिर भी कुछ ड्रीम्स, कुछ इच्छाएं? अभी तक तो कुछ नहीं है, देखेंगे, आगे देखेंगे। अच्छा, जैसा समय होगा, समय पे आधारित हो क्या आप? ठीक है, होना भी ऐसे चाहिए, परमात्मा को छोड़ रखे हैं। तो उषा जांगड़ा जी, आपने इतने गाने सुने भी हैं, गाए भी हैं, डांस भी काफी भी किया है। हाँ। आपको कौन सा पसंद है सबसे ज्यादा? मेरे को रागनी पसंद है, लीलो चमन। लीलो चमन। लीलो। चलो, दोनों मिलके सुना दे दो लाइन। साचम साच बता दे रे लीलो, के खुशी मना रही सै, हो के बूझेगा चमन आज मेरे ब्याह की तैयारी सै, हो के बूझेगा चमन आज मेरे ब्याह की तैयारी सै। तारीख तै लिखी नहीं, न्यू सलाह मिलाई सै। के छोरा टोण खातर जालिए बामण नाई सै। छोरा भी टो राख्या सै, तकरार चलाई सै। हे रे कुण से शहर में घर में लीलो पति बना री सै। एक चमन नाम का छोरा जिसकी गेल्या यारी सै। हे रे रे रे, साचम साच बता दे रे लीलो, ओ किन्ना सोहणा तैनू रब ने बनाया। जी करे देखता रहूं, किन्ना सोहणा तैनू रब ने बनाया। हंस तू भी। हंस तो रही। हंसती ठीक लगे है। अच्छा, कहाँ तक की आपने? पढ़ाई तो क्या पूछोगे? फिर भी बता। शर्म आती है बताने में भी। नाइन्थ में ही छूट गया स्कूल मेरा। अरे रे रे रे। चलो, ये शौक जिसको लग जाता है ना एक बार गाने का, तो ऐसे ही होता है। आपको मतलब कौन सी जगह घूमने में सबसे ज्यादा अच्छी लगती है अपने हिंदुस्तान में या फिर अखलिस्तान में, जितना भी स्थान है सारे, कौन सा देश पसंद है? और अपने हिंदुस्तान में कौन सा मतलब पैलेस पसंद है आपको? मेरे को तो, मैं ज्यादा कहीं घूमने नहीं जाती, वैसे मैं जाती भी नहीं, इधर जाती बीकानेर साइड, इधर जाती घूमने बस। अच्छा, फिर जाना चाहते कहाँ हो? जैसे कि बैंकॉक, थाईलैंड, पटाया, कहाँ जाना चाहते हो? क्या करूँ, इतनी दूर जाके? यार, टाइम पास बढ़िया हो रहा है। हाँ, अरे ठीक है। ठीक है, तो गाड़ी कौन सी पसंद है आपको? गाड़ी मेरे को स्कॉर्पियो पसंद है। वो तो आपके पास है? Top model. वो तो है। मेरे पास तो पुराना मॉडल है। अच्छा, टॉप मॉडल। और बड़ी कोई फॉर्च्यूनर फार्च्यूनर? क्या करें फॉर्च्यूनर के? अच्छा, ना, रहने दो। ठीक। वो तो बड़े लोग के ठीक लगे। और आगे चल के मतलब आपके क्या सपने हैं, क्या बनना चाहते हो? ड्रीम्स बताओ कुछ अपने दोस्तों को, कुछ सपने बताओ जो कि आप बनना चाहते हो आगे चल के। अभी तो बताए थे, सपने सपने सारे रुल जाएंगे ब्याह के बाद में, बेरा कोनी। फिर भी कोई हो आपका जो बनना चाहते हो, ताकि कोई ब्याह करे वो भी सुन ले कि भाई ये सपने पूरे करवाने हैं, प्रिपेयर हो जाए अपने आप में। के बेरा इनमें सुना वो ब्याह करवाओ, के बेरा कौन सा करवाओगा। तो जो भी ब्याह करवाओ पहले वीडियो दिखाइए ना जी, ये मेरे सपने हैं और बाद में करूंगी मैं अपना हाँ बार। ए, सपना देख के भाग ही जाएगा, कौन करेगा? और उत्सुकता और बढ़ा दी आपने ये बात कह के, भी सपना देख के भाग जाएगा। कि मेरा किसा सपना से एक बार बताओ थोड़ा सा। गोली गाली चलाने का सपना कोनी? ना, गोली गाली ना चलाऊंगा। अच्छा उषा जी, आपके साथ जितने प्रोग्राम हम देखते हैं, लाइव स्टेज प्रोग्राम, उन सब में आपके साथ आपकी जो मम्मी हैं, वो साथ रहती हैं आपके? जी, बिल्कुल। तो मैं उनके बारे में आपसे दो शब्द पूछना चाहूंगा कि भाई, आप अपनी मम्मी के बारे में क्या सोचते हो, वो आपके बारे में क्या सोचते हैं, उनका जीवन में, आपके जीवन में उनका क्या सहयोग रहा और कैसे कैसे उन्होंने आपको मतलब मदद की, वो सारी बातें अपनी मम्मी के बारे में दो शब्द बताओ। मैंने देखी है मम्मी पापा ने तो मेरी बिल्कुल प्रोग्राम में लेके जाती, मेरी सेफ्टी के लिए लेके जाती मम्मी को। सेफ्टी, मम्मी बॉडीगार्ड है। मम्मी बॉडीगार्ड है। अकेली है, बहुत है बॉडीगार्ड। इसी के साथ आपसे मिलकर बहुत अच्छा लगा। एक बार हमारे दर्शकों को कोई लास्ट, ठीक है, अब गुरुजी आपसे दो बात करेंगे। स्टार्ट। उषा जांगड़ा महेंद्रगढ़ बवाना इनका गांव है और इनके पापा राजू जांगड़ा जी बहुत अच्छे राइटर हैं। संगीत के क्षेत्र में काफ़ी कुछ ज्ञान उनके पास में है और मेरे बहुत अच्छे मित्र हैं। उनकी दो बेटियां रितु जांगड़ा और उषा जांगड़ा हरियाणवी लोक संस्कृति में काफ़ी अच्छा मुकाम और काफ़ी अच्छा नाम प्राप्त कर चुकी है। आज हमारे साथ उषा जांगड़ा है। हरी मिर्च ने, आपने अभी देखा, बहुत ही अच्छा इंटरव्यू लिया, उनके जीवन के बारे में, व्यक्तिगत जीवन के बारे में सब कुछ पूछा। तो गुड़िया, हमारे चैनल के लिए जो आपके चाहने वाले हैं, उनको कोई संदेश, कुछ दो शब्द कहिए। आपकी काफ़ी सारी वीडियो हमारे चैनल पे हाईलाइट है, काफ़ी सारे डांस हाईलाइट है आपके। तो कुछ शुभकामनाएं, नया साल है, अब होली भी आ रही है, गणतंत्र दिवस भी है, शुभकामनाएं। ये जो छोरी है थोड़ी शर्मीली है, बोलने में शर्म मानती है बड़ी। तो गुड़िया, हमारे चैनल के बारे में, चलो शाबाश। बस जैसे आप मेरे को प्यार देते हो, ऐसे मेरे गुरुजी अमित चौधरी को दिया करो। और हमारी वीडियो इसी चैनल पे आती है, आप देखते रहिएगा और प्यार आराम आराम ते बोले, कदे रेल छूट रही है। बिल्कुल छूट रही है अभी तो। हाँ, हाँ, आराम ते बोल। अच्छा, हमारे चैनल बढ़िया लगता है? बिल्कुल। हमारे प्रोग्राम कैसे लगते हैं? बढ़िया। तुम्हारी जितनी वीडियो है, आपकी तरफ से पूरे राइट से हम डाल सकते हैं, कोई कहीं को दिक्कत नहीं, क्योंकि तुम्हारी कहीं दूसरे चैनल पे भी है, कल कोई बोले ना उषा जांगड़ा तो म्हारी है। दिक्कत नहीं है। पूरे राइट से ना? हाँ। देख ले, वीडियो बन रही है। और ठीक है, कोई नहीं, बहुत बहुत शुभकामनाएं आपको। और बढ़िया, खूब भारतवर्ष में आपका नाम हो। नमस्कार, अंतिल फिल्म प्राइवेट लिमिटेड की तरफ से मैं आपका अमित चौधरी। राम राम।